मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के केल्हारी तहसील के अंतर्गत बिछिया रोड में लगातार अवैध कब्जा के शिकायत प्रशासन के पास पहुंचत रहिस हे। ये संबंध में तहसीलदार करमचंद जाटवार से भी जब चर्चा करे गिस, तो उनकर कहना रहिस हे कि ग्रामीण क्षेत्र में सरकारी नजूल जमीन ऊपर कब्जा के शिकायत अक्सर प्राप्त होत रहिस हे। एकरे आधार में स्थानीय लोगन मन से चर्चा करे के बाद कतकोन जमीन ला अतिक्रमण से मुक्त कराए बर विशेष अभियान भी चलाए गे हे। एमे केल्हारी के पुलिस जवान मन के भी मदद ले गे हे, काबर कि कतको घांव बलवा के स्थिति भी बने के आशंका बाढ़ गे रहिस हे। केल्हारी के तहसीलदार के कहना है कि अब अवैध कब्जा करने वाला व्यक्ति मन के ऊपर कानूनी कार्रवाई करे जाही। उनकर ये भी कहना रहिस हे कि ग्रामीण क्षेत्र में निस्तारी के जमीन ऊपर कब्जा करने वाला कोई भी व्यक्ति या संस्था हो, ओकर खिलाफ कानून के तहत कार्रवाई करके अतिक्रमण अभियान ऊपर विशेष दबाव डाले जाही। एमे जिला प्रशासन के भी निर्देश यही है कि सरकारी जमीन ला लगातार कब्जा से मुक्त रखे जाए, ताकि कहीं कोई बड़ी योजना बर जब जमीन की उपलब्धता के आशंका बाढ़थे, तो वहां जमीन उपलब्ध होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।